हाँ, चल जा। अपन खेत पहुंच गए ना, ये अपन के कुंदरा हरे। ये माटी म जनम धरे हंव, ये माटी मोरे महतारी। आज जो है संगवारी ह मोला एला दे के गे हे, ये हरे डिजिटेक के माइक, अउ ये ह दिल्ली ले लाए हे, मान के चलो मोर बर गिफ्ट दे हे। अब कतना के हरे, का रेट के हरे, मोला तो नहीं पता है, आप मन कमेंट करके बताओ ये कतना में मिलथे। तो एला देखथन अउ अनबॉक्सिंग करथन, का का हवे, कैसे हवे अउ कैसे टाइप से आवाज आथे अउ कतना धुरिया ले जो है आथे। तो अच्छा यार, ब्लॉगिंग करथस कि दे हे भाई ह। तो ये हरे एकर रिसीवर, अउ ये हरे एकर माइक। माइक में ये जो है कॉलर वाला सिस्टम जो है दे हे, बढ़िया है। अब ये चालू करे के ऑन ऑफ वाला ये जगह है, तो चालू होए के बाद यहाँ से जो है सिग्नल भी थोड़ा से कलर मारी है लाइट। 5 minutes later. Hello, hello, अब आथे माइक में आवाज आवत होही, तो कतना धुरिया ले आथे ओला टेस्ट कर लेथन। तो टेस्ट कैसे करे जाए, मैं एक गाना गाहूँ जे मोर एकदम दिल के करीब हवे। ये माटी म जनम धरे हंव, ये माटी मोरे महतारी, धरम करम मोरे ये माटी म, ये माटी मोरे चिन्हारी। माथ नवावंव ये माटी ला, जावत हंव बलिहारी। माथ नवावंव ये माटी ला, जावत हंव बलिहारी। जय जय छत्तीसगढ़ महतारी, महतारी, महतारी। जय जय छत्तीसगढ़ महतारी, महतारी, महतारी। क्या गाना गाए यार कांतिकार्तिक भैया हा, अउ एमा फ्लूट म्यूजिक दे हे अपन ओपी देवांगन भैया हा, मतलब यार दिल ला जो है टच कर लेथे, इतना बेहतरीन जो है गाना है। और मैं ये गाना के प्रयोग हमेशा अपन इंस्टाग्राम रील वगैरह में करत रहता हूँ, तो आवाज जो है बहुत अच्छा आत होही ये माइक के थ्रू। अब ये डिजिटेक के जो है माइक हरे, तो thank you भाई, दिल्ली से लाए हे मोर संगवारी हा, ब्लॉग बनाथस कि दे हे, मैं आवाज जो है अच्छा ही करे। तो अब भविष्य में अगर भीड़ भाड़ वाला इलाका में जाबो तो फिर एकर जो है जरूर प्रयोग करबो। तो अभी भी मैं जो है खेत जाने वाला हूँ। 15 minutes later. Finally जो है खेत तरफ जो है अपन पहुंच गए ना, वो हमार खेत जो है वहाँ कोंटा में आमा पेड़ दिखत ते हरे। सुरेंद्र भैया खेत के धान लुआ गे। सुरेंद्र भैया हा खेत ला जो है जोते के तैयारी में हे अउ जलावत हवे पेरा मन ला, कचलोइया पेरा ला। हाँ सुरेंद्र भाई, जयराम भाई, ते धान रहिसे हरहुना जो हमन बोहन 468 वाले, वो हमर धान अभी थोड़ा से टाइम लगही दिवाली तक। पूरा जो है इतना बेहतरीन लगत, इतना बेहतरीन लगत, मतलब कैसे बताऊँ कितना बेहतरीन लगत। दिवाली के बाद ये पूरा प्लाट जो है लुआही, मतलब लुआही का पूरा मिंजा घलो जाही, काबर हार्वेस्टर खुसरने वाला है। फाइनली जो है अपन खेत पहुंच गए ना, ये अपन के कुंदरा हरे छोटे से टीना टप्पर वाला, एती हवा गरेल में धान मन ह जो है पूरा सूत गे हे। अउ एती नरियर पेड़ म दू चार ठो फर जो है लगे हे, ठीक ठाक दिखत हाबे। ये वाला जो है अपन हरहुना हरे एतिक मन ह, तो ठीक है, अपन वो जगह जो है थरहा डाले हन। ये जो है अपन के थरहा है, लेकिन पत्ती मन पूरा मुड़े मुड़े दिखत हाबे एती। ढंग से अच्छा से नहीं हो पाइस, अगर सही साट रहती तो बहुत अच्छा रहती, इतना बड़ बड़ हो जाए रहती। कहीं ना कहीं मौसम के जो है प्रभाव हरे, खराब दिखत नर्सरी है। लेकिन आही तीसरा पत्ता, चौथा पत्ता आए चालू हो गए, 19-19 मारहूँ तभी आ जाही। तो कुछ दिन है टाइम, अच्छा लगत हवे, लेकिन हर साल जो है अभी आए लगभग दूसरा साल हरे, जब नर्सरी ह बहुत प्रॉब्लम करत हवे। अपन हर समय सही टाइम में डालथन, अच्छा देख रेख भी करथन, तेकर बावजूद भी नर्सरी जो है सही नहीं हो पाए। एकर से पहली डालन तो बहुत अच्छा होए, ज़्यादा ध्यान देन नहीं लगे, लेकिन अभी ये बहुत ध्यान देथन तब बोल साले ह ठीके नहीं रहा है। ये हरे अपन के गुलाबी भांटा, ये वाला हा बड़े बड़े काला भांटा, और ये वाला हरे VNR 212 number. तो ठीक है यार, अपन के खेत विजिट हो गए। अब ये हमर दिनचर्या के एक अहम हिस्सा हरे, चाहे मैं आऊँ या फिर पापा आए, एक झन जो है आथन और देख रेख जो है करथन कि कैसे टाइप से हावे। तो अच्छा है, आज के दिन जो है अच्छा लगत हावे, मौसम भी थोड़ा से नम हावे, का है बहुत तेज धूप रहिस हे, और अभी एक ठो साइक्लोन दाना आत हावे, ओकर कारण जो है मौसम ह थोड़ा सा परिवर्तन होए, पानी वानी मत गिरे, बस यही आशा है भैया भगवान ले। अब देखथन का होही ते। आप मन के धान पान मन ह कब लुआत हे, कमेंट करके मोला जरूर बताओ। आप मन के धान भी दिवाली के बाद हो जी, ऐसे तो हो गए हमर धान लुए के लाइक, लेकिन का है बनिहार के कमी है, तेकर वजह से जो है परेशानी चाहिए मन ला। 1 hour later. Jatin, Jatin, का करत हस जी? का करत हस जी पापा? आजा, आजा, आजा। आना छीता ला, आजा, जल्दी आ, जल्दी आ। आजा, जल्दी आ। का लाहूं जतिन तोर बर? का लाहूं, देख ना, अभी तो डिग्गी में हाबे। इदे। या। जा चाव। अब्बड़ अकन हे ना? वाह, त सब्बो लेग ना जी। सब्बो ले, एमे कपड़ा ल अइसे कर तो। हाँ, अइसे दोनों हाथ में पकड़। वो ये दे। ये दे, ले पकड़, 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 कइसे पकड़बे मैं नहीं जानों, लेकिन पूरा ल पकड़। ये दे, आओ। चल जाता उतना धर के, आई। चल, thank you पापा बोल। Thank you पापा। एती देख के बोल ना। Thank you. हाँ, चल जा। Welcome. अरे वाह, का बात है यार। तो ये वाला जो हवे चीता, ओला सुरेंद्र भाई कर बैठे रहों, तब बोलिस हे कि यार, एक आध ठो चीता है का बोले, तो बोलथे, "भाई, हाँ, भाई पूरा झड़ गे, देख ले, एक दू चार ठक टोरबे, टोर ले, अगर होही ते," अइसे कहिके त टोरे हों, तो एक दू ठक पक सकथे एक दो दिन में चावल में डाले ले। तो ये लड़का जो है, बहुत पसंद करथे सीता के फल ला। ठीक है जतिन।